टे क्लास में पढ़ा तो। आज जो मुझे टॉपिक है हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा सुना इखलाक मुबारक। मां पंहिंजे टॉपिक जे शुरुआत इंशाअ सां कंदसि। सारी रात सुभान जी जागी जन याद कयो। उन जी अब्दुल लतीफ से मिटी लदो मान कोड़े कन सलाम आगे अचो उनजे। हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुना इखलाकन जा मालिक हुआ। पाण सच्चा ऐं ईमानदार हुआ। नंढनि सां प्यार कंदा हुआ। पाण पाड़ेसियुनि जी पारत कंदा हुआ ऐं फरमाईंदा हुआ त जेको शख्स पाण धो करे खाए ऐं संदसि पाड़ेसियुनि बुख मरे उहो पूरो मोमिन न आहे। पाण यतीमनि जा यार हूंदा हुआ ऐं बीमारियुनि जी परगोर लहंदा हुआ। पोरैत ऐं मजदूर जो वॾो ख्याल रखंदा हुआ। पाण सगोरा मुर्गी मिलण ऐं माउ पीउ जो अदब करण खे वडी नेकी कोठींदा हुआ। पाण पखियुनि तोड़े जानवर ते बेराम कंदा हुआ। पाण सगोरा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गिला चुगली कूड़ी शाहिदी ऐं कूड़े कसम खणण खां मना कंदा हुआ। पाण ग़लतियूं माफ़ करे छॾींदा हुआ। भाइरो ऐं भेनरो असांखे बि घुर्जे त असीं उन्हनि सुहिणनि ऐं सुठियुनि ॻाल्हियुनि ते अमल करियो ऐं पंहिंजो इखलाक सुधारियो। ख़ुदा हाफ़िज़।